वो तो सारे इशारा तोड़ दें, तुम इशारा न तोड़ो। पेट्रोल पंप में लाइन पे लगो, जब टूल प्लाजे पे जाओ लाइन में लगो, करो शुरू पुत्र। हो सकता है कोई ना लगे, हो सकता है सारे इशारा तोड़ के चले जाएं, तुम अकेले खड़े रहो, लेकिन ये तो देखो तुम अकेले खड़े हो और किस बात पे खड़े हो। ऐसे ही कौमें बनती हैं बेटा। ये बज़ाहिर आपको शायद छोटी छोटी बातें, ये बातें बहुत बड़ी हैं। रुको एक दूसरे के लिए यू टर्न पे, अगर कोई गाड़ी आ रही है उसके लिए गाड़ी रोको, उसको टर्न करने दो गाड़ी को। करो शुरू मेरे पुत्रों, शुरू सिर्फ तुमने करना, फिर देखो मेरा रब करता क्या क्या है। भाई इस तरह तो नहीं ना होता है। अब बंदा घर ही बैठा है, वो ना अपना खेत तैयार करे, ना हजरत वो बीज बोए, ना हजरत वो पानी लगाए, और कहे ऐसे नहीं, कुछ तुझे करना पड़ेगा, बाकी फिर उस जात पे छोड़ दे सारा कुछ। इसलिए बेटा करो। आज हमारे पास सिर्फ नाम है, काम नहीं है। हजरत जी काम लाओ, हजरत वो वाले काम लाओ। धोखा, मिलावट, गरम बाजार। मैं उस दिन हजरत गया बाजार कोई चीज लेने, मैं यहां तक हालात पहुंचे खड़े। मैंने उसको ना वैसे शुगल में कहा, मैंने कहा हजरत जी ध्यान रखियो 2 नंबर ना दइयो। मुझे आगे से मुस्कुरा के कहता है हजरत साहब 2 नंबर छोड़ो, 6 नंबर भी लभ जाए तो बड़ी गल है। ये हालात बने पड़े हैं हजरत जी। नहीं हजरत, शुरू करो मेरे बच्चे हो, फिर देखो होता क्या है। खुद से शुरू, सुलेमान खुद से शुरू करे। सुलेमान खुद लाओ वो अंदाज। ये कश्फुल महजूब हजरत सैयद अली बिन उस्मान हजवेरी रहमतुल्लाहि ताला। मैंने कहा ना हजरत, जेड़े कश्फुल महजूब वाले दाता साहब ने, वो तो साड़ी जाने वाला हजरत। हमारे तो दाता साहब वो ही हैं, उर्स पे गए जनाब, वो जनाब लकी रानी सर्कस लगी हुई है, कोई नहीं, कोई नमाज का ख्याल नहीं। नमाज हो रही है, बाहर दुकानें खुली हैं, लोगों की चहल कदमी हो रही। पता नहीं उस वक्त दाता साहब के पे क्या गुजर गई होगी अपने मज़ार में। मैं क्या पैगाम लेके आया, ये क्या कर रहे हैं सारे, मैं क्या पैगाम लेके आया, ये क्या कर रहे हैं सारे। सूरत हजरत अगर, लेकिन ये हमारे निसाब में शामिल होनी चाहिए थी चीज़। मिसाल के तौर पे हजरत, आज बचपन में हजरत हमने, मुझे याद है 6th क्लास में जब मैं कौमी हाई स्कूल गया ना, तो वहाँ मजमून था हजरत माई टेबल। वो अल्लाह के बंदो, तुम इनको माई टेबल पढ़ा रहे हो, ये क्यों नहीं पढ़ाया माए अबू बकर। अगर हमारे बच्चों को बचपन में अबू बकर पढ़ाया गए होते तो कम से कम आज हमारे बच्चों के ये हालात ना होते। भाई माए टेबल पढ़ा रहे हो, माए अबू बकर पढ़ाओ यार, माए उमर पढ़ाओ, माए उस्मान पढ़ाओ, माए अली पढ़ाओ, आवर आयशा पढ़ाओ, आवर सैयदा फातिमा पढ़ाओ, आवर सैयदा खदीजा पढ़ाओ हजरत। लेकिन क्या है, माए टेबल, माए बुक, माए पेन, माए कॉपी। और अबू बकर कब पढ़ाए, जब हजरत जी गैरों का रंग हमारे बच्चों पे चढ़ चुका था हजरत जी। फिर वो अबू बकर पढ़ाना भी किसी काम नहीं आया हजरत। जब गैरों का रंग चढ़ चुका था हजरत उस पे, ये इब्तिदा की थी, बच्चे को स्टार्ट ही करवाया जाता माए अबू बकर, माए पेन की जगह हजरत माए उमर, माए उस्मान, माए अली, आवर सैयदा खदीजा, हमारी अम्मा जान सैयदा खदीजा। बचपन में 6 हजरत जी 3 4 4 5 5 लाइनें बच्चों को बचपन में पढ़ा दिया जाता है। फिर देखना होता है कब पढ़ाए, जब सारे रंग चढ़ चुके थे हजरत जी। क्या पढ़ाया, मैं कहता हूं ना, देखो हजरत जी, वो चूड़े हो जे हो, वो हमटी डमटी पढ़ा रहे हो, अबू बकर पढ़ाते थे, मैं मौत पड़ती थी। पढ़ा ना हमटी डमटी, कौन है हमटी डमटी हजरत जी? पहली बात तो हमटी डमटी का वजूद ही कोई नहीं, एक ख्याली वो करैक्टर है हजरत। क्यों आपको हमटी डमटी की जरूरत पड़ी? हो चले हो जे हो जनाबे सैयदना अबू बकर सिद्दीक से शुरू करो, पीर सैयद जमात अली शाह तक आओ, तुम्हारे पास तो नाम ही बड़े हैं।
کبھی ان کو خالد بن ولید پڑھاتے تاکہ یہ بزدل نہ ہوتے حضرت، ان کو بتاتے خالد بن ولید وہ مرد حر ہے، وہ شیر ہے اللہ اور اللہ کے رسول کا، وہ اللہ اور اللہ کے رسول کی تلوار ہے، وہ جس نے کئی جنگیں بغیر زرہ کے لڑی ہیں حضرت۔ ان کو حضرت جناب سیدنا سعد بن ابی وقاص پڑھاتے حضرت، ان کو جناب سیدنا عمرو بن عاص پڑھاتے، ان کو جناب سیدنا امیر حمزہ پڑھاتے جو 2 تلواروں سے لڑا کرتے تھے حضرت۔ کیوں ہمٹی ڈمٹی حضرت جی، کیوں انواع سے تھسٹی کرو حضرت؟ آپ بھی چپ ہیں، میں بھی چپ، ٹھیک ہے، تو گھر میں آ کے لگے ہوتے ہیں ہمٹی ڈمٹی، چپ کر کے کوڑے کٹ پینے ہیں، کی کریے۔ کل میرے بچوں کا رزلٹ تھا، میرے بڑا انہوں نے کہا میں یار ایویں لڑ کھپ کے ماں جانا انہوں نے نال جا توں لے یا جا کے رزلٹ، ہمٹی ڈمٹی ہیں۔ بلال ہمارے پاس، عمار ہمارے پاس، مصعب بن عمیر ہمارے پاس ہیں، مقداد ہمارے پاس، ابو ذر ہمارے پاس، یار اتنے اتنے سونے نام، وہ کتنے سونے تھے۔ قرآن کہہ رہا ہے رضی اللہ عنہم ورضوا عنہ، محبوب میں ان سے راضی ہوں، ان سے کہو تم بھی اپنے اللہ سے راضی ہو جاؤ۔ کتنے سونے لگتے تھے وہ اللہ کو حضرت، کہ قرآن میں محمد الرسول اللہ کتنے سونے تھے۔ والذین معہ اشداء علی الکفار رحماء بینہم، کتنے سونے لگتے تھے وہ اللہ کو۔ قرآن میں ان کے تذکرے ہو رہے ہیں، آیتیں اتر رہی ہیں ان پہ، اور ہم کیا ہمٹی ڈمٹی حضرت جی، ہمٹی ڈمٹی، ہمٹی ڈمٹی۔ جناب عبداللہ ابن مسعود، جناب معاذ بن جبل، لیکن کیا، لیکن بیٹے جتنے اب آپ بیٹھے ہو میں آپ سے گزارش کروں گا، اوہ اللہ دا واسطہ جی اپنے بچیاں لی ٹائم کٹو پتر، نہ بیا کرو بار پانا دیاں دکاناں تے بے تکا، نہ ساری ساری رات باہر بیٹھا کرو، اپنی نسلوں کو وقت دو، اپنے بچوں کو وقت دو۔ انہوں نے نہیں نہ پڑھایا، تم پڑھاؤ، کوئی کتاب لو اچھی سی مستند تذکرہ ہو جو اپنے بچوں کو بٹھا کے بتاؤ سیدہ فاطمہ کیسی تھی، ان کی رات کیسی تھی، سیدہ فاطمہ رضی اللہ تعالیٰ عنہ کا پردہ کیسا تھا، سیدہ کائنات کتنی اپنے رب و رب کے رسول کی رضا پہ راضی تھی۔ ان کو اما عائشہ پڑھاؤ پتر، اپنی نسلیں بچاؤ یار، شروع کرو رب و رب دا نام۔